लेकिन आपके साथ में ये जो तेरे गेल आ रहे हैं ना बराती, ओहो, देख कौन कौन कंपनी का, कौन कौन सा कंपनी का माल ले रहा है। यो पता नहीं कौन सा ब्रांड है। आजा, आजा, आजा। ये बराती नहीं है, ये भाती है, मामा आ रहा है हमारा। अच्छा। हाँ। ये बिल्कुल देसी ब्रांड है। बिल्कुल देसी है, बहुत अच्छे। हंसता बहुत है यार, ऐसे हंसते ट्रैक्टर की फूंक काट दी हो। लेकिन हम जितनी भी सखी सहेली बैठी है ना, आप सबको देख करके हमें हंसी आ रही है। आपको हंसी आ रही है? जी। खूब हंसो, थारा खून बधे है और कसी है। अरे नहीं, हाँ। हंसी भी दूसरे प्रकार की आ रही है। कैसी, खोल के बता। बता दूं? हाँ। तम जिसे बराती, ए रे रे, ए रे रे रे। जिसे बराती आंगे पांगे। ऐसे ही ना, ताली ठोक के बताओ। ना, ना। इसे बराती 3 महीने में दे दूंगा गुड न्यूज। अच्छा? हाँ। तम जिसे बराती आंगे पांगे, इसा ही थारा घोड़ा होता। जिसे बराती आंगे पांगे, इसा ही थारा घोड़ा होता। क्या? कह तो भाई ये रोक लो इसने। नहीं तो? ना ते इब रोड़ा होगा। कह तो भाई ये रोक लो इसने, ना ते इब रोड़ा होगा। कि खुलेगी तब थारी। आँख खुलेगी जब थारी, दोबारा आ जावेगी बहार। आँख तो तेरी, आँख तो थारी पाटेगी जब भोले का होगा दीदार। आँख तो थारी पाटेगी जब भोले का होगा दीदार। अमित जी। हाँ। अब तक जो मैं आपसे बातें कह रही थी ना, ये तो मैं आपके साथ में हंसी मजाक कर रही थी, लेकिन अब जो आपसे बातें कहना चाह रही हूँ ना, वो बिल्कुल सीरियस बात है। मेरी बात सुन। जी। जब कोई बारात आती है, हंसी मजाक होती है। हाँ। और तू चाहे म्हारे टले मार जा, हम बुरा नहीं मानने वाले हैं। अच्छा। हम तो भोले के भगत हैं। लेकिन हाँ। अब जो आपसे बात कह रहे हैं, उसको बिल्कुल ध्यान से सुनना। कहिए। क्योंकि हमारी गौरा महलों की रहने वाली है। ठीक है। और आप लोग उसको शादी करके ले जा रहे हो। ठीक है। लेकिन अगर हमारी गौरा को इतना सा भी, इत्तू सा भी अगर दुख हो गया ना, तो थारी सबकी खैर नहीं। हमारी खैर नहीं? हाँ। क्या करेगी तू? क्या करूंगी? क्या करेगी? बहुत कुछ करेंगे हम। अपने घर बुला के? हाँ। धमकी दे रही है? यस। अपने इलाके में? धमकी नहीं। धमका? धमका। हम डरने वाले नहीं है। अच्छा। हाँ, हम डरने वाले नहीं है, लेकिन भगवान भोलेनाथ परम पिता परमात्मा पिता के समान है। माता पार्वती हमारी माँ है, पर एक बात समझ में नहीं आई। क्या? शंकर भगवान पिता, पार्वती माता, तू कौन है भाई, तू कौन है? न मैं कौन खामखा? अच्छा, मैं कौन हूँ? अपना परिचय, इंट्रोडक्शन दे। अरे, मैं हूँ गौरा की बेस्ट फ्रेंड। Best friend? जी। बेस्ट फ्रेंड यानी कि सहेली? हाँ, सहेली समझ लो। तो सहेली तो फिर जीजी बहन बरगी हो जा ना? हाँ, बिल्कुल। ओहो, अब ठीक है। शंकर भगवान पिताजी, पार्वती मैया माता जी, और माता जी की जीजी हमारी मौसी जी। हे मौसी, तू भी चल, हम तन्ने भी दुख ना देंगे। बोल शंकर भगवान की। अमित चौधरी। म्हारी गोरा ते, दिखे म्हारी गोरा ते रही महल में दुखी घणी करी है। हंसी ठट्ठा, हंसी ठट्ठा कर दे मस्करी, म्हारे ते डरिए। हंसी ठट्ठा कर दे मस्करी, म्हारे ते डरिए। अमित चौधरी पे शिव भोले, अमित चौधरी पे शिव भोले करते रहते उपकार। खम्मा तिवारी शिव भोले माँ, भोला की रहता बेरा। खम्मा तिवारी शिव भोले माँ, भोला की रहता बेरा। खम्मा तिवारी शिव भोले माँ, भोला की रहता बेरा। खम्मा तिवारी शिव भोले माँ। एक बार जैसे कावड़िया कावड़ उठाता है, अनिल चाचा जी, और कावड़िया कावड़ लेके चलता है, एक मंत्र बोलते हैं, सारे के सारे हाथ खड़े करो, जैसे आपके हाथ में कावड़ हो, और मिलके बोलिए कि बम भोले।